याद ॾियारे न यादगिरी छामा थी अचेस। चौधारी चढ़ा पुरन बेलाइन जेके धराड़न बकरारन बेलाइन उन्हनि जा जेको माल है ढगियूं बकरियूं रिढूं मेहूं उन्हनि जे गिचीअ में जेके गाना बदलन जेके चढ़ा बदलन उहे जॾहिं वॼनि था ऐं सोहणीअ जे घर जे भरिसां लंघनि था मंज़र ॾिसो। काज़ी गफ़ार वारनि खे सिंध जी यादि कीअं ईंदी? घर वेठा आहिनि, रोज़गार पिया कनि, क्लिनिक हले पई। चौधारी चढ़ा पुरन बेलाइन जा सुते संभारन जो पियम कन पड़ाओ वेहण मुंह न वड़ाओ सुनियो झांय झिजे दी। रुगो झांय चढ़ो जेको वजे तो उनजी रुगो गूंज सुनियो झांय झिजे दी। बड़ा ॿिया सभु मैदान में ना घर वेठी आहियां। या जेका झांय है तव्हांजी दिल कान थी चए। रोज चवनि था कराची हमारा है, कब्जा बंद करो। इन नाअहल पीपलन जे करे ऐं नाअहल वफाकी हुकूमत जे करे ऐं वफाकी हुकूमत जेका नफीस माण्हू चई इन्हनि माण्हुनि खे पाण सां शामिल कयो ऐं पीपल्स पार्टी जेको उन्हनि खे टिनि हुकूमतुनि में पाण सां गॾु खयो उन जे एवज़ ही दहशतगर्द रोज़ था चवनि कराची हमारा। इन खतरे जी घंटी ॿधी आवाज़ ॿुधी तव्हांजो रूह कोन तो तड़पी उठे त सियासत कयूं, सिंध खे असांजी ज़रूरत आहे। वो चढ़ो कोन तो वॼे। होॾां त लतीफ़ खे सवें साल अॻु में सिंध जे कैरेक्टर खे जाॻाए छॾींदी हुई चुरपुर। काजा कुन करीन छावां थी जाग थे सोचो। सोनी थी चए काजा कुन करीन भिनीअ झुण भुण पाण में। ॻाल्हि ॿोल पिया कनि केर कुन दरिया जा कुन पाण में सुसपुस पिया कनि। सोनी चए थी ॾिसो सिंधियो तव्हां वटि लतीफ़ी त आहे, बाक़ी ॿियो पाण वटि छा हो तारीख़। काजा कुन करीन कुन कन भिनीअ भुण झुण पाण में। अखियूं तंहिं आब खे आधीअ उकीरी। उन्हनि जी कुननि जी भुण झुण ॿुधी मुंहिंजूं अखियूं उन पाणीअ लाइ तड़पनि पियूं। आधीअ जो मूंखे उकीर थी थिए उन पाणीअ जी। तोड़े तुकूं ॾीन तब उन उन जी न लहे। तुकूं ॾेई ढुक भरे वो पाणी सॼो पी छॾिया तॾहिं बि मुंहिंजी अखियुनि जी उञ नथी लहे। कुननि जूं ॻाल्हियूं ॿुधी मुंहिंजी दिलि थी चए मैदान में घिड़ी पओ। मुंहिंजी दिलि थी चए अच लही पओ मैदान में। तंहिंजे करे कुझु कोन थियो, मरी वियासीं। बस मरी त सभु वेंदासीं। मरी वॾेरो अकब वेंदो, वॾेरो किरड़ बि वेंदो, पीर कांडेरो मरी वेंदो, जागीरदार धणी बख़्श मरी वेंदो, सरदार अला बख़्श मरी सभु मरी वेंदा। उन्हनि खे पुछंदो केरु सिंध जी तारीख़ में ईंदड़ नस्लनि मां उन्हनि खे यादि केरु कंदो? उन्हनि जी सार केरु लहंदो त केरु माग में मुओ? वञो कोयलियो वञो वञो पीरीअ खे चओ अञा पियो जिया। काज़ी गफ़ार अञा त मार धाड़ में उजाड़ बाड़ बाड़ में रिड़ी रिड़ी विड़ा पियो ऐं विड़ी विड़ी रिड़ा पियो। अञा थियूं न माण क्यों उछातरियूं उबाण क्यों अञा घड़ी पुनी ना अञा त रात थी ना। अञा रात थोड़ी थी है। जैसी सिंध के चैलेंजेस हैं तैसी जंग जारी है, तैसी मुकाबलो बरकरार है। वारे वासियों काज़ी गफ़ार जा कोठाई दोस्तो ही मुझे भेनरूं अज तव्हां रिवायतूं चोड़ियूं आहिनि त ही बुत शिकन हुयो। बुत औरतुनि खे बंदि करण जा बुत
तस्वुर औरतुन के निपूड़े दीवार से लगाए उन्हनि ते कूड़ा इल्ज़ाम आणी उन्हनि खे क़त्ल करण जूं रिवायतूं उन्हनि जे इल्म ते बंदिश विझण उन्हनि जे तरक्की ऐं रोज़गार ते बंदिश विझण तूं जेको दीवारूं आहिनि उन्हनि खे तव्हां लत हणी अॼु पुरज़ा पुरज़ा करे छॾियो आहे क़ौमी काफ़िले में अची वियो तंहिंजे करे हलिया विया कुझु तव्हांजे ख़्याल में कामयाब ही आहिनि वॾेरो पेट्रोलो ख़ान है वॾेरो धिंगाणो ख़ान है वॾेरो करप्ट ख़ान इहे कामयाब आहिनि वज़ीर खे पुछे केरु थो ॿुधायो भला 1988 में वज़ीर कहिड़ो आपाशी जो ॿुधायो 1993 जी हुकूमत में हाईवे जो वज़ीर कहिड़ो सिंध जो वफ़ा खणी यादि न हुजनि 88 में पीपल्स पार्टी जी हुकूमत हुई न 93 में पीपल्स पार्टी जी हुकूमत हुई ॿुधायो भला 93 में आपाशी जो वज़ीर कहिड़ो 88 में हेल्थ जो वज़ीर कहिड़ो 93 में कहिड़ो रेवेन्यू जो वज़ीर 88 में लाड़काणे जो कमिश्नर कहिड़ो 93 में कहिड़ो 2009 में कहिड़ो 2009 में IG कहिड़ो DIG कहिड़ो लाड़काणे जो MS कहिड़ो तव्हांजे शहर जे अस्पताल जो अलाए केरु आहे केरु त पुछे त कहिड़ो IG CSS करण DC अलाए कहिड़ो DC थियूं SP जे चङा कम कंदो त SP गाइबो जे नंगर पार्कर जे जुडिशियल मैजिस्ट्रेट वांगुर कारू जर जे टुकर थियण खे रोकींदो त उहो ॾहाकनि ताईं यादि रहंदो पर आम जुडिशियल मैजिस्ट्रेट आम सेशन जज आम जज खे केरु थो पुछे तारीख़ में पंहिंजी ड्यूटी कई हलियो वियो SSP ड्यूटी कई हलियो वियो DIG ड्यूटी हलियो वियो पर काज़ी गफ़ार त यादि हूंदो फाज़िल राउत यादि हूंदो सूरह बादशाह तो याद हूंदो जुल्फ़कार अली भुट्टो फांसी चढ़ियो वो तो याद हूंदो बेनज़ीर क़त्ल थिया वो तो याद हूंदी मुर्तज़ा भुट्टो तो याद हूंदो ख़ालिद महमूद सुमरो तो याद हूंदो GM सैयद तो याद हूंदो ये सब माण्हू तो याद हूंदा न छाकाणि त इहे पंहिंजे वतन सां वफ़ादार रहिया इहे बीठा रहिया आशिक़ जुण जो बशीर कुरैशी पंहिंजे आवाम सां गॾु बीठा रहिया जुड़ियल रहिया इहे बीठा हुआ ये याद रहंदा फलाणो DC फलाणो SSP फलाणो सॼो ॾींहुं ढोड़ी पुछा थिया ही सिंध में अदीब शाइर आहिनि न फेराए गेराए ॻाल्हि सॼी ॻाल्हि करे पछाड़ी में आख़िर में चवंदा अदा कीअं बि आहिनि सिंध हुकूमत सही पई करे कीअं वरी फेराए वरी चवंदा ॾाढो ज़ुल्म थियो ईअं थियो वरी फेराए गेराए आख़िर में छा कयो पोइ मुतबादिल लाइ इहे वरी दुरुस्त वरी फेराए गेराए सॼी ॻाल्हि करे आख़िर में ॻाल्हि फेराए ही अदीब शाइर अफ़साना निगार ड्रामा निगार राइटर इंटेलेक्चुअल मज़मून निगार सॼी ॻाल्हि करे आख़िर में चवंदा कीअं मैंने कहिड़ा ॿियनि जमूरत हिननि सां गॾु फर्स्ट क्लास वेठा मिनट थी आहे फेराए गेराए ॻाल्हि साॻी हूंदी त हिकिड़ो हमरा हो थियो चरियो थियो वठी वियुसि डॉक्टर ॾाढो छा थियो आहे चऊं साईं जेॾी महिल ॾिसोसि चए थो रबड़ वठंदुसि गुलेल ठाहींदुसि झिड़कियुनि खे ॿारींदुसि चइबो छा थियो छा आहे मसइलो चइसि कुझु कोन्हे ख़ैर आहे छा मसइलो तो छा आहे चई कुझु कोन्हे रबड़ वठंदुसि गुलेल ठाहींदुसि झिड़कियुनि खे ॿारींदुसि ही सिंध में जेके हलन पिया पीपलनि जे हिमायती सॼो दास्तान करे रबड़ वठंदुसि गुलेल ठाहींदुसि झिड़कियुनि खे ॿारींदुसि सो वञी अस्पताल में इलाज करायुसि अस्पताल में दाख़िल कयूंसि डॉक्टर ने इलाही 2 महीना इलाज कयुसि इलाज करे फर्स्ट क्लास तैयार करे चयो बाबा हाणे ठीक थी वियो हाणे वठी वञोसि चयोसि टेस्ट कयूं थी हाँ वठी आयसि चवा ठीक है जी ठीक है चई मसलो हल थियो जी मसलो हल थियो चई हाणे की तो भाई चई हाणे बिल्कुल सही है चई केरा जी डॉक्टर साहब जी आऊं केरा जी वाइट में जाचो ही मामो ही सौट ही चई हाणे छा कंदे बाहर निकरी छा कंदे चई बाहर निकरंदुसि नौकरी ॻोल्हींदुसि चई पोइ नौकरी मिलंदी चई पोइ पैसा कमाईंदुसि चई पोइ घर ठाराईंदुसि चई पोइ हाणे सिंधी अदीब शाइर हले पियो सिंध सां ज़ुल्म आहे कारूंजर कटिजी वियो वरेरा विया लुटिजी विया सभु ॻाल्हियूं हलनि पियूं सिंधी अदीब शाइर ॾिसो था न के सभु अथनि के त ज़बरदस्त माण्हू
चेपो घर ठाराईंदुसि, चेपो शादी कंदुसि, चेपो ॿार ॼणींदुसि, चेपो ॿारनि ते ख़र्च कंदुसि, कहिड़ा ख़र्च तुंहिंजी घुमाईंदुसि, कपिड़ा वठी ॾींदुसि, पोइ चेपो नंढड़े पुटड़े कपिड़ा वठी ॾींदुसि, चेपो हुनजी चटनी खणंदुसि, चेपो हुन मां रबड़ कढंदुसि, गुलेल में विझंदुसि, झिड़कियूं मारींदुसि। सॼो जान करे नंढड़े पुट जे चटनीअ मां रबड़ कढी गुलेल में विझी वरी झिड़कियूं मारींदियूं, सॼो दास्तान करे आख़िर में कीअं बि आहिनि, पंहिंजा आहिनि, सिंध हुकूमत पंहिंजी आहे, फलाणो आहे, अची वियल आहे, जीअं रबड़ कढंदुसि, गुलेल में विझंदुसि, झिड़कियूं मारींदुसि। त हीउ अहिड़ो चोलो पियो हले। उन्हनि जे साम्हूं काज़ी गफ़ार आहे, रसूल बख्श पली जो आहे, रसूल बख्श पली जो संदसि क़बर मां विढ़े पियो, हैदर बख्श जतोई संदसि क़बर मां विढ़े पियो, सोबो ज्ञानचंदाणी संदसि क़बर मां विढ़े पियो, शेख हयात संदसि क़बर मां विढ़े पियो, इब्राहिम जोयो, नबी बख्श बलोच, आलिम अदीब मिर्ज़ा कलीज बेग, शमसुल उलमा अलामा दाऊद पोटो, स्कॉलर जीएम सैयद, आरीसर माण्हू, अदीब शाइर, ये सब संदन कब्रुनि मां विढ़नि पिया। उन्हनि जो इल्मु विढ़े पियो, उन्हनि जी सम्झ विढ़े पई, उन्हनि जेका पेशबंदी कई आहे सॼे पाकिस्तान में माण्हू मारीनि पिया। हीउ ॾिठो हींअर छा थियो सियालकोट में, फैसलाबाद में, हू गस बंदि करे विया आहिनि ऐं तव्हां ऐं असीं गस बंदि पिया कयूं जो ईअं हिते माण्हुनि खे मारणु सवलो न आहे, जीअं श्रीलंकन माण्हू खे पट ते गहले मारियो हुयो। इहो हिते सिंध में हू बनाइणु चाहिनि था, पर उन्हनि जा गस पाण ई पंहिंजा वॾा रोके विया आहिनि। तंहिंजे करे मरी वेंदासीं बाबा, मरण जो फ़िक्र छॾियो, मरण हितां ॿाहिरि निकिरंदो, साम्हूं केले जी खल सां तिरकंदो, राति जो कमोट ते वेंदो, केरु पट ते नंढड़ो ॿारु हारे वियो हूंदो, अची वियो लाइफ बॉय ते लक्स ते पेर थका जो ई पेर निकितो ऐं मथो वञी लॻो कमोट खे हमरा हली चुरियो, रहियो बसि कम जो पूरो, लाला बाल ख़लास, आई कोन्हे। चई शादी की, चई भॼ बि गई, चई पैसा गॾु कयो, चई मरी वियो वज़ीर वियो। हीअ जेके अरबे खरबे रुपया गॾु पिया कनि न, इहो थका ॿुधंदो, आई कोन्हे। हुन हमरा मुख पे ॾेखारी न, मुशरफ मैं हिट करूंगा, जलियो पियो वीचारो। हुन हमरा मोरे मेड़ दादू लाखाट कैसाना मोरी में माण्हू बि मारिया, उनजी थका जो जहाज़ उॾामल हमरा आई कोन्हे। हाणे ॼाड़ पूरी पई आहे, लाश आई कोन्हे, ॼाड़ हिकिड़ी, ॼाड़ी जा ॿ ॾंद पूरिया पिया आहिनि, उन ते दुआ घुरंदा आहिनि। पर जेकॾहिं वतन सां वफ़ादार आहियो त पोइ वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास। मारू ई आहे, आऊं जे मरी वञा, उमिरि खे थी चए, छोकिरियूं पंहिंजे वतन सां ईअं वफ़ादार थियो, सिंध सां अबे अम्मा सां वफ़ादार आहियो, सभु आहियो सिंधी, पंहिंजे अबे अम्मा सां, घर सां, कारोबार सां, वतन सां, सिंध सां। वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास त गोर कबर, वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास त गोर मुंहिंजी सूमरा किज पहाड़नि पास। मुंहिंजी कबर वञी हुननि वटि ठाहिजी, मरी भले ते वञा। वाझा ईअं पंहिंजे वतन जे मिटीअ सां, ज़रे ज़रे सां, वणनि सां, पखियुनि सां, नाज़िम जोखे जीअं पखियुनि जे तहफ़ुज़ लाइ जान ॾिनी, हीउ महबूब जोखियो आहे, इन रिज़िस्ट कयो शिकार खे, कारूं जड़ ते क़ौमी अवामी तहरीक जा अॻुवान ऐं ॿी सिविल सोसाइटी ॿियनि दोस्तनि रिज़िस्ट कयो। ईअं तव्हांजे इलाइक़े में ज़ुल्म जे ख़िलाफ़ ऐं पंहिंजे उहो तॾहिं थींदो जॾहिं प्यारु कयो, पहिरीं वतन सां, उनजे लयनि सां, उनजे काठियुनि सां, उनजे ॿॿरनि सां, उनजे किरड़नि सां, उनजे अकनि सां, उनजे मच्छियुनि सां, उनजे पहाड़नि सां, उनजे ढंढुनि सां, उनजे ढोरनि सां, उनजे हवाउनि सां, उनजे हवाउनि वारी सुगंध सां, सुगंध ख़ुशबू, उनजे किताबनि सां, उनजे कलमनि सां। वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास त गोर मुंहिंजी सूमरा किज पहाड़नि पास, ॾिज ॾाॾाणे ॾेह जे मंझां वलड़नि वास।
वलूम मुझे ॾाॾाणे ॾे जे ता ॾिसो मुझे कबर जे मथां जेके वलियूं हुजनि से मुझे ॾाॾाणे ॾे थर जो हुजनि वाझाए वतन के आऊं जे हित मुयास त गोर मुंहिंजी सूमरा किज पहाड़न पास निज ॾाॾाणे ॾे जे मथां वलड़िन वास मोयाई जियास जे वञे मढ़ मरी जी पवंदसि जे मुझो मड़ मलीर ॾे हलियो वञे ऐं पोइ उन रस्ते में क़ौमी काफ़िले में रुकावटूं कहिड़ी कोन आयो माण्हू चवंदा फलाणे जी तदफीन में 1000 माण्हू आहे वीचारो अकेलो मरी वियो पोइ सभ खां हिन मुल्क में उन वक़्त जो मक़बूल माण्हू कहिड़ो अॼु खां 4-5 ॾहाका अॻु में सभ खां मक़बूल माण्हू कहिड़ो उन ज़माने जो ज़ुल्फ़कार अली भुट्टो उन जी जनाज़े नमाज़ में घणा माण्हू हुआ 5 ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे जनाज़े नमाज़ में 5 माण्हू हुआ इन करे जो ॿियनि खे अचणु कोन ॾिनो त पोइ भुट्टो 5 माण्हू हुआ त भुट्टो हलियो वेलो छा सोबो ज्ञानचंदाणी ऐं शेख हयाज़ इब्राहिम जो हुयो इन्हनि खे ॻणी अथव रूपले कोहलीअ जनाज़े नमाज़ में घणा माण्हू हुआ दोदे सूमर जो लाश त लावारिस पियो दरिया खान जो लाश त लावारिस पियो मैदान जंग में होशू शीदीअ जो लाश त पट ते पियो इलाही सारा लाशनि जे विच में कबर बि के चवंदा हिते आहे के चवंदा हुते आहे पोइ छा थियो उन सां कहिड़ो फ़र्क़ु पियो त लाश हिते आहे या लाश हुते आहे लाश आयो कांध कोन थियो सॾु कोन थियो वरी देग कान लथी भत कोन थियो बाबा भतन खे छॾियो हू काफ़िले कहिड़े जो हिसो आहे किरत कहिड़ी खे लॻल आहे काज़ी गफ़ार कमु कहिड़ो कयो कहिड़ी जंग ऐं जुस्तजू में हो कांधी कंग थियास सोणी मरी वई आहे लाश लुड़ी वञे पियो कुल ॾियण वारो केरु कोन्हे लतीफ़ चए थो कुल केरु पियो ॾेसि गॾु केरु आहे कुल कांध पोइ कबो आहे न कांधी कंग थियास कंग कंग पखी लाश पियो लुड़े न माण्हू त नी कोन ऐं सिंधियुनि जी फिलासफ़ी में हुन ज़माने में चवंदा कारी आहे सोचो न सिंधी जे हुन ज़माने में पाण खे वरी चढ़ी वञे पाण जे हिते माण्हुनि खे वार जे माण्हुनि खे त पाण छा गबा कयूंसि न हा कारी आहे कांधी कंग थियास वहण जनाज़ो सुन जेको वहकरो पियो वञे उहो वहकरो जनाज़ो आहे जनाज़ो माण्हू कोन्हे न जेको दरिया जो रवां वहकरो आहे सो जनाज़ो आहे कांधी कंग थियास वहण जनाज़ो सुहिणी बघा जे बेटनि जा कुल्हा 3 ॾिनास ऐं अखें मल्क ॾिठास तोए मन काठो मेहार जॾहिं हुनजे लाश मलाइकनि खे ईंदे ॾिठो त डपु कोन थियुसि त हिसाब किताब तोए मन काठो मेहार ॾे हुनजो मन मेहार ॾे मुनकर ऐं नकीर खे जॾहिं ॾिठाई ससुई उहा अबकारी या तो तव्हीं सभु सिंधी वधीक अकुलमंद आहियो या लतीफ़ वधीक अकुलमंद आहे मौजूदा दौर में कमर शदाद कोट ऐं घोटकी ऐं सखर ऐं खैरपुर ऐं लाड़कानो ऐं जेकबाबाद उन्हनि में जिन खे तव्हीं था चओ त इहे वाजिबुल क़त्ल आहिनि लतीफ़ जूं आहिनि उहे हीरोइनूं पोइ या लतीफ़ ग़लति आहे या पाण ग़लति आहे या हू सही आहे या पाण सही आहे मुनकर ऐं नक तंहिंजे करे लतीफ़ इश्क पिश्क जी ॻाल्हि कोन पियो करे लतीफ़ जो वास्तो हिन सां कोन्हे त सोणी इश्क कयो ससु इश्क कयो इश्क त किरोड़े माण्हू मर्द औरतूं कनि था लतीफ़ जो मक़सदु हो त जंहिं कम में माण्हू हथ विझे उनखे तोड़ ताईं थिए वो इल्मु हुजे उहा सियासत हुजे उहो कारोबार हुजे उहा तरक़ी हुजे उहो रोज़गार हुजे ईअं न त नियाणीअ खे स्कूल दाख़िल कराए वरी महीनो मिलेसि बाबा छोरियूं उहो पढ़ाई वरी चए बाबा हाणे कोन थो पढ़ायां अहिड़ो न हुजे अहिड़ो न हुजे जो हिकिड़ी निमृता चंदाणी या हिकिड़ी नौशीन काज़मी जो बेवक़्तो मौत थी वञे चाहे हाणे यूनिवर्सिटी कोन मोकिलींदुसि भाड़ो थी पवे अहिड़ो न हुजे अहिड़ो न हुजे जो हिकिड़ो ॾींहुं दुकानु खोले वञी सीधे जो 5 ॾींहं ग्राहक न अचे चाहे दुकानु कोन हलियो वरी वञी अमरा बैटरी जो दुकानु खोले वरी न वरी पंचर जो दुकानु वरी न वरी फिश फार्म जो खोले वरी न वरी वञी कारुनि जो गैस स्टेशन खोले वरी न सर्विस स्टेशन खोले वरी न बाबा जंहिं कारोबार में हथ थो विझा हले ई कोन थो यूनिवर्सिटी में दाख़िला कोन मिली हेॾा विझ पोइ चए थो न तोड़ करणु
मुनकर ऐं नकीर खे जॾहिं ॾिठाई। हाणे पाण जहिड़े माण्हू खे मुनकर नकीर फिरी अचे ऐं मौलाना साहब पाण खे ॿुधाईंदा आहिनि त हीअ जो ठका जो गुरु हणंदा त हेतिरी ज़मीन हेठि हली वेंदी ऐं अंदरि चवंदा विछू हूंदा नांग हूंदा उहो पटींदा। सोचो विछू नांग अची पटींदा पाण खे त मुंहिंजो पैगाम त अहिड़ो आहे त मुस्लमानो ख़ुदा जी रस्सी खे मज़बूती सां झलियो ऐं दीन जे रस्ते ते हुजो। पर लतीफ़ साईं लॻो पियो आहे लतीफ़ साईं खे आउं त कोन पुॼी सघां। चए थो मुनकर ऐं नकीर खे जॾहिं ॾिठाई अॻियां उथी तिन खां पुनू पुछाए। मुनकर ऐं नकीर आया आहिनि त ॾे हिसाब किताब ॿुधाइनि पिया त छा छा न कार्रवाई कई आहे ऐं ससुई काफ़िराणी जा कम ॾिसो। उथी मुनकर ऐं नकीर खे जॾहिं ॾिठाई अॻियां उथी उन खां पुनू पुछाई अदा हितां ई वियो को वियो साथ सॼण जो। मलाइका काथी पुछे इन रस्ते तां मुंहिंजो सॼण त मटे कोन वियो आहे पुनू। अलस्तु रब्बुकुम जॾहिं कनि पियो अल्लाह पाक तो चए रूह खे ॿुधाए आऊं आहियां न तुंहिंजो रब। अलस्तु रब्बुकुम छा आऊं न आहियां तुंहिंजो रब आहियां आऊं आहियां तुंहिंजो रब। कालू भला कलबसी तॾहिं तित चयोम तहीं वेर कयोम वचन वेड़ी चंस। अल्लाह जॾहिं पुछो त तोखे मूं ख़लकियो आहे न तॾहिं अल्लाह जे साम्हूं मूं पंहिंजे वचन पंहिंजे वेड़ी चन सां पंहिंजे माण्हुनि सां पंहिंजे थरवासियुनि सां पंहिंजे सिंध वासियुनि सां पंहिंजे वतन जे हिक हिक फ़र्द सां कयो। तंहिंजे करे सिंधियो सिंध तव्हां खां खसी पई वञे। सिंध खे काज़ी गफ़ारनि जी ज़रूरत आहे। सिंध के रसूल बख्श पलीजन की जरूरत है। सिंध के फाज़िल राहुल की जरूरत है। सिंध के जीजी जरीना बलोच जड़िन बख्तावर माई बख्तावर जड़िन सिंध के उन औरतुन जी ममताज निजामानी जड़िन औरतुन की जरूरत है। सिंध के उन माइन जी उन मर्दन की जरूरत है जेके पंहिंजो रोजगार भी कन पंहिंजा घर भी हलाइन बचन ला बोड़ बरदीन ॿाहिरां पैसा कमाए किरत के भी मर्द लगल हुजन पर चाराना छाना वो कम करे अठाना पंहिंजे वतन ला विड़न अठाना पंहिंजे आवाम ला विड़न पंहिंजे इंसानियत ला विड़न सच ला विड़न हक ला विड़न सही गस ते हुजन ऐं थक जो न इंतजार कयो। वारे वासियो आउं तव्हां वटि वरी ईंदुसि बार बार ईंदुसि छाकाणि मूंखे पंहिंजे सिंध ते पंहिंजे वतन ते पंहिंजे ख़ुदि अल्लाह पाक ते मूंखे ईमान आहे। वल अस्र इन्नल इंसान लफ़ी ख़ुस्र इल्ला लज़ीना आमनू व अमिलू सालिहात व तवासौ बिल हक़ व तवासौ बिस सब्र। कामयाब उहे थींदा जेके हक़ ते हूंदा ऐं सब्र कंदा। खुदा जो कसम त इंसान नुक़सान में आहे जेके हक़ ते हूंदा ऐं रुगो हक़ ते हुअण काफ़ी न आहे सब्र कंदा इंतज़ार कंदा। कुल जाउल हक़ व ज़हकल बातिल इन्नल बातिल कान ज़हूका। हक़ ईंदो ऐं बातिल भॼी वेंदो बेशक त बातिल भॼी वञण वारनि मां आहे। फतेह पंहिंजी थींदी। हू साम्हूं काज़ी गफ़ार जो फोटो लॻल आहे। काज़ी अब्दुल गफ़ार असांजा अॻवान असांजा चाचा असांजा साथी ऐं सिंध जा समूरा हारी अॻवानो सिंध जा समूरा सूरमो सिंध जी समूरनि पार्टियुनि जा शहीद अॻवानो सभु अयाज़ लतीफ़ पलीजे जा आहियो क़ौमी अवामी तहरीक जा आहियो। सिंध जा समूरा शहीद असांजा आहिनि। उन्हनि सां वाइदो था कयूं त असीं तोड़ ताईं पंहिंजे रस्ते ते गामज़न हूंदासीं। असीं तोड़ ताईं हलंदा रहंदासीं। अयाज़ जे लफ़्ज़नि में असांखे हीअ जेका पार्टी मिली आहे खोड़ वज़ारतूं गवर्नरियूं उन्हनि खे जूते जे नोक ते था रखूं थुक था हणूं उन्हनि खे। सिंधी माण्हू हई शाकिर आहे
साबिर है चवंदा बुखियो हूंदो आहे चवंदो अदा ख़ुशि आहीं चवंदा शुक्राना रब जा चवंदा ठीकु आहीं चवंदा गंज लॻा पिया आहिनि असां वटि गंज आहिनि क़ौमी अवामी तहरीक आहे गंज आहिनि हाणे ॾिसो पिया त कीअं पिया अचूं सिंध में असीं अचूं पिया बहार बणिजी केॾी महिल वेठा आहियूं उमरकोट केॾी महिल वेठा आहियूं मिठी केॾी महिल आहियूं हाला केॾी महिल आहियूं हिन महीने खण में ॾिसो केॾी महिल आहियूं टंडो भागो केॾी महिल आहियूं वार केॾी महिल वञूं पिया कड़ियो कमर हीअं हलूं पिया हर जाइ ते ई हज़ार माण्हू आहिनि उन्हनि जो प्यार आहे उन्हनि जूं भाकुर आहिनि उन्हनि जूं सेल्फियूं आहिनि उन्हनि जूं चुमियूं आहिनि उन्हनि जे हथ खे ॾिनल ज़ोर आहिनि उन्हनि जा ॻीचीअ में विधल हार आहिनि उन्हनि जूं कुल्हे ते पारायल अजरकूं आहिनि तंहिंजे करे ही जेको कुछ असां वटि आहे हीअ पार्टी ही सिंध में तब्दील थींदड़ हालतूं ही सिंध जे नौजवाननि जी बेचैनी हींअर मूंसां नौजवान मिलिया अची GCU जा गवर्नमेंट कॉलेज यूनिवर्सिटी किथे बीठा आहियो किथे आहियो ज़बरदस्त पंजाब यूनिवर्सिटी ॾिठो कीअं प्यार में खणी मूंखे पंजाब यूनिवर्सिटी वठी विया राति जो कचहरियूं सिंधी नौजवान कीअं लंडन वञूं था कीअं ह्यूस्टन वञूं था कीअं भाकुरनि में भरीनि था कीअं न्यू जर्सी में पुॼूं था शिकागो में ऐं डेनवर में ऐं मोहम्मद अली किले जे ॻोठ में लुईविल में मोहम्मद अली किले बॉक्सर ऐं डैलस में भाकुर प्यार अॼु मूंखे हिकिड़े अमरा लिखियो आहे तव्हां मूं वटि अचो मानी खाई वञो मूं पुछियोमांसि किथे आई चई राजस्थान मुझे भाई एडा वानी खाइण लाइ मूंखे वीज़ा खपे पुछियोमांसि ज़ात जो केरु आई पहिरीं लिखी विक्की मुंहिंजो विक्की ज़ात जो केरु आई चई विक्की पंवर पंवर वेठा आहिनि महर जत पंवर सूमरा होॾा ये सॼी दुनिया जो जेको प्यार आहे चांदनी रातिनि में कहें चांदनी रातिनि में कहें राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई मंजिल जदोजहद चांदनी रातिनि में कहें राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई या सुगंधन में भरियल के वाह जे झूठे जियां ॼण तूं हुई चांदनी रातिनि में कहें राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई या सुगंधन में भरियल के वाह जे झूठे जियां ॼण तूं हुई खीर थर तां गॾ को खीर थर जबल है गॾ हरण खे चइबो आहे पहाड़ी हरण चांदनी रातिनि में कहें राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई या सुगंधन में भरियल के वाह जे झूठे जियां ॼण तूं हुई खीर थर तां गॾ को नए गाज ते जीअं झुके तीअं मां हुयुसि खीर थर तां गॾ को नए गाज ते जीअं झुके तीअं मां हुयुसि ऋण में कोई हरण पाणी ॾिसी ॾाढो डुके तीअं मां हुयुसि तूं मिली मूंखे त सारो जग मिलियो ॿियो छा खपे मुंहिंजी सखी माॻा ॾाढो परे जे दग मिलियो ॿियो छा खपे मुंहिंजी सखी जीअं